बल करके सुग्रीव हार गे, अउ हृदय म हार गे कि अब बाली मेर मैं नइ जीते सकंव। ओही समय भगवान बाली के हृदय म बान मार दीस। त कुछ तो कारण होही, का जरूरत रहिस हे भगवान श्री रामचंद्र जी ला, जोन बाली के हृदय म बान मारे? बाली साफ कहिन, तोर मोर तो नइ रहिस हे कोखरो कोनो झगरा। हाँ, मोर चारी सुग्रीव करिस हावय मीठ लबरा। हे प्रभु, तोर मोर का झगरा रहिस हे तेन ला बता। हाँ, भाई भाई ला लड़े बर जुझा के, अवोधा म खड़े रहे कलेचुप लुका के। का कारण मारिस? भगवान शिव जी कहिन, देवी पार्वती, हनुमान जी महाराज हा भगवान श्री रामचंद्र जी अउ लखन लाल ला लेकर के आइन, अउ आकर के दोनों तरफ के कथा ला सुनाइन। तब हनुमंत उभय दिसि की सब कथा सुनाई, पावक साखी देई करि जोरि प्रीति दृढ़ाई। हनुमान जी कहिस, हे प्रभु, एखर धर्म पत्नी ला एखर बड़े भैया बाली हरण कर ले हे, अउ आपके धर्म पत्नी ला कोनो राक्षस हरण कर ले हे, हिसाब किताब बराबर। माने दोनों के तरफ के कथा ला सुनाइस हनुमान जी ह। तब हनुमंत उभय दिसि की सब कथा सुनाई। माने तुमन दोनों मितान बद लव। साक्षी कोन रहिस हे? बाबा मोहतरा वाले मन। पावक साखी देई करि जोरि प्रीति दृढ़ाई। अग्नि देवता के साक्षी करके दोनों के प्रेम ल दृढ़ कर दिन। प्रेम ल दृढ़ करना माने मित्रता करा देना। हनुमान जी कोन हे? संत हे। संत हे जोन भगवान से लेके जोड़ दे, ओह संत हे। लंकापुरी के विभीषण ल ला के भगवान के शरण म जोड़ दिन। विभीषण के बाद ये अभी चर्चा चलत हे, सुग्रीव ल भगवान के शरण म जोड़ दिन। कब? रावण के लात परिस तब विभीषण आके भगवान के शरण म। अब बाली के मुटका परिस तब सुग्रीव आके भगवान के शरण म। हनुमान जी महाराज दोनों के मित्रता करा दीन। हनुमान जी बताइस, ये वानर के राजा हे। तब भगवान सोचिस, कस जी, राजा ह अपन गांव म रहना चाही, तो जंगल जंगल म घूमना चाही। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, ए भाई सुग्रीव, कारण कवन बसहु बन मोहि कहु सुग्रीव। तोला बतावत हे हनुमान जी, ते वानर के राजा, त जंगल म काबर रहिथस, तेन ला बता। सुग्रीव कहिस, बड़े एक जन किस्सा हे महाराज, बिकट लंबा हे मोर जीवन के कहानी ह। भगवान कहिस, शंका मत कर कहिस, हाँ, मैं आश्वासन देवत हंव, सब विधि घटब काज मैं तोरे, अउ सखा सोच त्यागहु बल मोरे। मोर बल म अब सोच ल त्याग दे, अउ कारण ल तो बता, जंगल म तैं काबर किंजरत हस? सुग्रीव कहिस, का करबे महाराज, एक दिन के बात हे। मोर बड़े भैया बाली के बिकट हमार दुनों के भाई के मया रहे। नाथ बाली अर मैं दो भाई, प्रीति रही कछु बरनि न जाई। बाली अउ मैं दुनों भाई अन, अतका प्रेम, अतका प्रेम वर्णन नहीं करे जा सके। लेकिन एक दिन के बात हे, आधा रात कन मैं सोत मायावी नाऊ, आवा सो प्रभु हमरे गाँव। मैं नाम के दानव के बेटा मायावी आगे एक दिन आधा रात के हमर गांव के दरवाजा म ललकारे लगिस। अगर है किसी म ताकत तो आ जाओ, ताल ठोके लगिस। गेट म, दरवाजा म, प्रवेश द्वार म आके ताल ठोके लगिस। अउ ओखर आवाज ल सुन के अर्धरात्रि पुर द्वार पुकारा, अब बाली रिपु बल सहई न पारा। मोर बड़े भैया बाली सुनिस आवाज ल, काय आवत हे, आरो मिलत हे। पंखा के बटन ल बंद करिस अउ सुनिस कान लगा के, तो ताल ठोकत रहे राक्षस। अगर है किसी म ताकत तो आ जाओ। बाली योद्धा हे, ओ सहे नहीं पाइस ललकार ल, गदा ल धरिस अउ आधा रात के दौड़िस पल्ला। धावा बाली ओ राक्षस बर गदा ल लेके, धावा बाली देखि सो भागा, अब मैं पुनि गएउँ बंधु संग लागा। बाली ल गदा धर के आवत देखिस तो राक्षस पल्ला ताल ठोकत रहिस आधा रात के। मैं सोचेंव भगवान, मोर बड़े भैया बाली ये दुष्ट राक्षस के पीछे पीछे आधा रात के जात हे, कोई अनहोनी घटना ना हो जाए, ऐसे सोच करके मैं पुनि गएउँ बंधु संग लागा। बंधु के संग म लग गे। बंधु काला कहिथे? जुनो भाई के प्रेम ह बंधे रहे, तेन ह बंधु ए। रामायण म लिखाय। आजकल के अंग्रेजी वाला ल पूछबे, कोन ए? वो बताथे अंग्रेजी म, "This is my brother." अच्छा, अच्छा। दुनों के मया खदर बदर, ओखर नाम हे अंग्रेजी म बदर। अरे, हिंदू भाषा के सब बराबरी करही अंग्रेजी वाला। हाँ। सुग्रीव बतइन, मैं पुनि गएउँ बंधु संग लागा। दुनों भाई भाई के प्रेम बंधे रहय, मैं पाछू पाछू चल देंव। ओ दुष्ट राक्षस एक ठा गुफा म लुका गे। गिरिवर गुहा पैठ सो जाई, अउ तब बाली मोहि कहेसि बुझाई। तब बाली मोला समझा के कहिन, भाई तैं इही मेर रह, मरबो दूनों नइ मरन, ए दुष्ट राक्षस ल मैं जी गुफा म देखत हंव का होथे, अउ तैं इही मेर मोला अगोर। कतका बेर? एकाक मंडली के आवत ले, ओइसने हमन अगोरथन एक मंडली के आवत ले। ए दे मोहभट्ठा म अगोरत रहेन एक मंडली के आवत ले, 1.5 घंटा लग गे।